कौना बात पे भाई हबर हबर बोलला हा तारा के तो बोलइबो ना कइला तू सुना उठ के। उठिए सर, चश्मा लगाइए ना सर। देखें चादर घींचा, चादर इनके में दोस्त थोड़ी है ना, ये अपन संस्कार के परिचय देते हैं। हाँ क्या मैं ही संस्कार का है? हाँ हमारा व्यवहार ही मनुष्य की परिचय है। हाय बेलूर कहीं जमीन में उपजेला ना ना न बेलूर बाजार में बिकाला ना, ऐसा बेलूरवन समाज में बैठा रहलन से। हाँ चिन्हा जाई हम से कब कि बोले लगी हम से तो अपन संस्कार के परिचय देनी है। ठीक मगध क्षेत्र से मगहिया बोलतर भाई जो हम जहाँ के बानी अपन परिचय देनी है। का दिक्कत बा? हाँ अच्छा हमने के बे बोलौले नानू आइल बनी जा ना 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 हमें बेलूर लेखा उबरल माटी के दिया बती नानू है बरियारी अपन घूस के गावे लगली। गावत खड़ा आओ तो रनिंग मारो, रनिंग मारो। उबरल माटी के दिया बतीना है। अरे भाई तू का तो हम 15 साल पहले है कहता कि 15 साल पहले देखो नी कि लुधियाना में फैक्ट्री में कमात रहलो। अच्छा त का करी? हाँ बहुत कम। हाँ आयो तो ये लुधियाना में कमात रहनी हो तो केकरो घर में तारा घर में डाका नानू डालत रहनी भाई ना, अपन कमा के खातिर नहीं त का दिक्कत बा? इहो ये प्लेट धोत रहन हे बेलूर के घेचिया धर के हाँ ले चली हमर द्वारा वापस ले चली। हे बेलूरा से निमन के रोज हम पढ़ाई ला। हाँ हे बेलूरा से हाँ निमन के रोज हम पढ़ाई ला। हाँ एकरा सन बेलूरा से अपन घोड़ा के अपन आण मलवाई ला। एकरा सन 3 गो 4 गो नौकर हमर द्वार पर खटेला। सही बात। हे बेलूरा के हई हाल 4 गो 1 गंडा। अभी चल के देखिए हे बेलूरा दो एकरा सन बेलूरा मिल के दुगो हमर घोड़ा के हाइड्रोसिल मरेलन। हाँ की बड़ हो ना त का करब जे कर मुंह अपन बोलत था। बोलो का। खैर कोनो बात नहीं के भैया जी, हाथी जाला तो कूता भूकेलन त हाथी के कोनो फेर ना फरेला। ना ना त का करब अपन संस्कार के परिचय दे देले। खैर कोनो बात ना है। हमरा कहतर बेसुरा है सब तो बेलूरा हम जौन बेलूरा के मैग धर के लूर नहीं खे ना, समाज में बोले के लूर नहीं खे, खड़ा होके के लूर नहीं खे। हाँ होसन बेलूरा के ब्यास बना के मैग धरा उतरन से खड़ा होकर तो 22 लखन नौ जाता रे। ये क्षेत्रवा में तनी बही जाता। अब हमर क्षेत्र में मगध में वो कसान कसले रही तो सनो कि आगे महल्ला का पीछे में पियर का बीच काट दी तो ए खाली भागलो रहनी ते खाली कमलेश देहाती को हतर कि भैया आ जाता नहीं तब फालतू बोले लेगो बात। भाई हम ना बोलो काहे ना बोलबो तू बोलो बोलो तू कहे भाई चुप रहता रह। तू बोलिए सलग थोड़े बड़ो ओई का तू ओई का जा तू बोलो बोलो का बोल बा बोल।
चादर तो लेडीज चादर लेके आइल बड़े बुझाता लेडीज चादर हटाओ तो कोनो बात ना है अकेले सिर के फेर नहीं खे ना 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 ए बेलूरा का हवे ऐसा से हम घर बाहर वाले दो चार गो नौकर रखले बनी हमरे के देखे लगले हम तो अपन प्रचार ना करी लगे कहला ऊपर कहे पर हम जाना तनी कि कीचड़ से कीचड़ ना धोवाला ना लेकिन कीचड़ के धोने के लिए पानी की जरूरत है हाय लेकिन करबो का जब कांटा गोड़ जाई त कांटे से निकालल नहीं जाला हाँ ना बोलत नहीं तो लोग कहे कि कुछ ना बोललो हाँ हम बोले वाला कलाकार नहीं छवि के सुंदर कलाकार है लेकिन क्या करबो कोबो कोबो ऐसन त कि कोरोना आई नु हाँ तब बढ़िया बढ़िया आदमी चल गई बाकी रे करे ऐसन बेलुरवा दो चार गो पांच गइल बेवड़ा धरती के भारत ऐसन ऐसन बेलुरा के हम अपने थिया पटांग के गंगा जी में भसा दी एकरा से बेसी तो घर के कुत्ता खाला रहे पी के ऐसे कहे के भाव आ गइल बा एगो सोहर हम गए हाँ एगो जड़ा के लेदारी कोले बनी देहते जी अरे महाराज सुनो हम तू कहे चुप रहतर भाई कर मोछा तू बोल तू कुछ बोल निक नहीं केला जाना तड़े कि पर जाए ऐसे कहे के भाव आज जहां तक नाचे के सवाल बा भाई संगीत के परिभाषा है हाँ गानम वादम तथा नृत्यम को संगम को संगीत कहते हैं या बाकी हौसन बेलूरा भी कुछ कहबत उनका अर्घाई ना हे बेलूरा पढ़े लिखे के समय में तो पढ़लस ना ना स्कूल के पीछे दी निहुर निहुर के पिलसिन छिपा गई पीड़ से तो आगे तो कलमिए घोटले वाले तो बुझाल खाइए नहीं नाचल के ना जी नाच के पार्टी बना के भिखारी ठाकुर भोजपुरी के विदेश तक ले गई हाँ नाचल के ना के ना पग घुंघरू बांध मेरा नाचे नाचे नाचल के ना के ना हर वक्त हरि के प्रेम में इंसान नाचते हैं हाय भक्तों के भक्ति देखकर भगवान नाचते हैं हाय लेकिन बेलूरा के का कहब यही से कहले के ऐसन बेलूरन के दिमाग नहीं खे बढ़ल देह बढ़ गइल बा हाँ तो शरीर के दो पार्ट होतुन है हाँ कौन हेड और टेल टेल तो हेड से कमाईबा तो दुनिया के मालिक बन हाँ आ टेल से जे काम करी नु उ मजूरी कमाला हाँ, ऐसे ऐसे बेलूरा रोज मिलल सब कहले के देखो तो खाना कतनो एथी बढ़ जाला नु तो एथी के नीचे ही रहेला ऐसे कहे के भाव आ गई सोहर में सोहर के भाव में चले के बचा हो हाँ कि यार धन भाग भरिल अरे बबुनिया भवानावा के भाग जागल भवानावा के अरे भाग जागल हो ला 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 ए लाला ना हो खेला कल तेलवार लोको तनवा भवनवा के भाग जाए ए लाला ना हो खेला कल तेलवार लोको तनवा जननवा सोहर गावे भैया हमारा जितेंद्र यादव प्रधान पद के प्रत्याशी ही पद प्रतिष्ठा बन रहे यही कम न करो धन भाग भइल रबो पुनिया हुलसी गइले मनवा हुलसी गइले मनवा न हो ला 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 ए ला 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 हो खेला गल बेलवार जननवा सोहर गावे
सोहर के भाव बहुत रुपए के पुरस्कार सत्येंद्र भैया सोहर में मोहर लुटावल जला। हरिशंकर यादव जी की ओर से सोहर को बहुत बहुत रुपए के पुरस्कार। आगना के भाग दूरा के सुहाग बन रहे ही कम न करो। मगर देखिए मांगलिक चीज में बढ़िया बढ़िया कलाकार के बोलावे के चाहिए। एगो उठा के ले चल बनी मोरिए बेलूरा के एगो आंधरे लांगल लोग तो करबो का जा 15 साल से सबके सिखावता रहे अपने चाट के आज तक रहता रहे का पड़े बाबा बेंजू मिलाइन मचिया बैठल बबुनी जमाई बबुनिया के नी हरली बबुनिया के नी हरली हो ललला मचिया बैठल बबुनी जमाई बबुनिया के नी हरली बबुनिया के नी हरली हो ललला ए ललना मोर बबुनी ए ललना मोर बबुनी बाटे सुका कुमार नयनवर पीछे राखबी हो ए ललना मोर बबुनी बाटे सुका कुमार नयनवर पीछे राखबी हो। हमारा के कहतर के ब्यास भइल पड़ो ओइसे गवाला त का करला ब्यास रे बेलूरा तोरा ऐसन पी के गावेला गाव तोरा लोग से डटा तोरा दे मर दई हे बेलूरा में दोस्त बा एकरा के गवावे वाला के दोषी का एकरा चले के बोले के लूर नहीं खे ओहू बेलूरा ब्यास से बनता पन्नमा ओइसन बबुनी पातर सुपरिया ओइसन हुरखुल सुपरिया ओइसन हुरखुल हो ललला पन्नमा ओइसन बबुनी पातर सुपरिया ओइसन हुरखुल सुपरिया ओइसन हुरखुल हो ललला ए ललना फुलवर ओइसन सुका मार नयनवर पीछे राखबी हो ए ललना फुलवर ओइसन सुका मार नयनवर पीछे राखबी हो। उपेंद्र यादव जी प्रधान पद जितेंद्र यादव जी प्रधान पद के प्रत्याशी पद प्रतिस्थापन रहे बबुनी के पापा चलल बनी अगना के भाग द्वारा के सुहाग बन रहे बड़ा भाग होला तो द्वार बागना में सोहर के आयोजन होला सोहर गावल जाला बाकी राम राम है सो सन बेलूरा मर नहीं खन सो जा ये से कहे के भाव होला गावे सुंदर सालावा सोहरिया सतेंद्र जी कयो करिया सतेंद्र जी कयो करिया हो ललना गावे सुंदर सालावा सोहरिया सतेंद्र जी कयो करिया सतेंद्र जी कयो करिया मोए ललना बबनी के पापा जी बहुत बहुत रुपया लुटा रहे बनी हे पद प्रतिष्ठा परिवार में द्वारा के भाग आगना के सुहाग तरह बन रहे
गावे सुंदर सालावा सो हरिया सतेंद्र जी कया करिया सतेंद्र जी कया करिया मोह ला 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 ए ला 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 जुग जुग दिया रहे बात मोहलिया रे उठे सोहर हो रहा तनी चला दे को मंडल अरे वो तू नंबर नहीं खिनु करो होने पैसा उड़ा देनी बलिया जिला के चलते का हमने के मर्द के चलते ना का उड़ाई ए नहीं उड़ा दी तब ना जन्म की निमन कोई नहीं हां ए लाला ना जुग जुग जिया है वा तो मोहलिया रे उठे सोहर बबुनी के पापा दिले तार लुटावे लेखा जनवा लुटावे लेखा जनवा के हो ललना बबुनी के पापा दिले तार लुटावे लेखा जनवा लुटावे लेखा जनवा हो ललना ललना जुग जुग जिया रहे बात मोहलिया रे उठे सोहर हो ललना जुग जुग जिया रहे बात मोहलिया रे उठे सोहर हो ललना जुग जुग जिया है वा तो मोहलिया उठे अरे सोहर